कोठ गोदियार खां ही शायरी चूंड करे उमाणी आहे विक्रम कुमार चांदाणी। विक्रम कुमार चांदाणी लिखे तो सिकायल तुंहिंजी आधार ते मूं घारिया ॾींहं गच, सिकायल तुंहिंजी आधार ते मूं घारिया ॾींहं गच, मोहबत वई मोकिलाई वरी नथी छॾे दिलि लालच। सॻो अची परच हाणे लॾे न वञ लोक मां, तोखे माण्हू ॾींदा महणा दुनिया फिटाइण वारी आ। यादि कर पुराणा ॾींहड़ा बसि मुंहिंजूं घोयूं ऐं घुमरा, ॾिसी दिलि डरे थी पवे कुझु सब्र कर यार। हयातीअ जा ॾींहड़ा जिन जो अंत नाहे यार, विक्रम खे वीचार तूं मिलंदो हुएं गुल गांठड़ी।